बाबू कहत रहे कि बियाह मत कर, हमारे देह में गर्मी आ गाड़ी में चर्बी भई रहे, यही से हम बियाह कर लेनी। बियाह तो हम कोईबे कहनी है, वो है भोसड़ी से लव मर्ज बियाह कर लेनी। अरे अरे भेड़ू बाबा कहाँ चल दिल रे? और कोनो काम बा का? जात रही मुँह ते दोगा लवा हई कपड़ा के धोई हमर मुहल का ससुर। कपड़ा धो के आली आली तनी मैगी बना दे, समूह वाला सर आवे वाला बड़न। अच्छा ठीक बा महारानी जी, बना दे तनी। घरी समूह होला कन के सर भइवन कन के मन बढ़ा के रखमन सब मौगिन के। रे दोगा लवा तनी कमे बोल ना तो लागम काड़े तो गाड़ी मुँहे बिक देबे मारे। हाँ ए भोसड़ो हम तो ढेर बोलते बानी। अरे अरे नतिया के चोदल कस के कपड़ा पटक के फाड़ देबे का? इ नैहर के यार के देवल ह। अरे अरे नतिया का घूर के तिकत रे हमारे परे? देखत रही कि सड़िया गांदा हो गिल हवा, देतू तो वो खींच देता। इसी धरवा के बेटा हमार से मजाक करत रे, हमारा के जानत नहीं कसम के कर बेटी हई। भोसड़ो हम मजाक करतनी, तहार तो लक्षण सुहागे रात के दिन हम जान गई रही। हर गिलास के दूध लेली भोसड़ो हमारा खाती आ पी गईली अपने। हाँ ए नाती पी लेता तो कौन दू चार काठा बेसी जोत देता। जैसन तोर माई खेला वो से बेसी तू खेला, तोर मैं खानदानी खेला। हई देख रे नाती के चोदल के हमर माई के छिहत्तर कहता ओबे से कहता नहीं कम बोल कम बोल लेकिन लबर लबर कुछ न कुछ बोलते रहता, कुछ न कुछ बोलते रहता। नाती रे जैसन मरद खातिर इ नवरात कली का रूप धरे पर धर जो न तो नवरात अभी 9 दिन बा, कौन कौन रूप धरम तार मालूम न चली। कहते कि अभी 9 दिन बाकी बा, अभी तो एक दिन बीतल बा। मार के सब तू दिल रहता था। अभी तो 9 दिन बा, अब जा तनी सड़ुओ ने रहो। ओइ जे गोल गोल पूरी, ओइ जे लम लम भुजिया, आ 3 कोना पर आ जा ओइ जे खाई। ई चिनरी मार के मोय तोड़ देले बिया। हां तो लाइक करी जा, शेयर करी जा, सब्सक्राइब जरूर करी जा। हम चलनी सरुआना कैसे बीतल हम बाद में बताई। हम दुआम चल काल तू सेवई खइले बाड़े का आज हम खाई यार हम आज पनीर बनाम तू छोड़ खीर बनाई ना दे ना हट छोड़। अरे हट छोड़ ना छोड़म रे, छोड़ दानी माना के चाह से ना तो मरबो करब ना छोड़म। छोड़ सारा काले तू सेवई खइले बाड़े खाइम ना रे तो सर रोज रोज तू ही खइबे। हां रे खाइम तोर बा। आज हम ना खाइम पनीर, आज हम ना खाइम पनीर ना हट छोड़ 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 भाई मान तेज रोज ये सेवई खइयो तो बुझाते नहीं के तोहनी के ए आंगो के बड़ा रे वोट देखी बाबूजी बाल्टी छीने लगा कहता साले भाई मान रोज रोज ये सेवई खइयो। हम देखम ना पनीर खीर खा के आ तू लोग मोटा जीव लोग बाप के जूझ खा लो ना। हरी हरी काटी हम आ होगत तो गोबर बिगत नहीं हम इले खाली पनीर खाई लोग सब दूध डेयरी में जाई। लाल पर चढ़ता दूध डेयरी में ले जाता है तू गान मार बाबा। दोनों बेटा जमलन से दोनों लड़ चटे जमल। अब तू घर है ना तार माई से गाड़ कटवा देनी तो देनी ना। हां आवे देना ये काय कर चेक रोता रे मार के तो बाम खबर ले खबर के मार ले बाबा ये किसे मार ले आयो दादा ये हमर लड़कन के मार को मोल पहले बावे तो सब बुढ़वा के मार के गाल फरतनी। काहे रोता हसनी दोनों रे का भइल रे? काय खातिर मरला नाती के 14 लोकनी के चिबा ना जाए के हाली ओकनी के। हां हो छिनरो नैयर में दू साल रह के डाइन सीख तू आ लइकन के खाई छे भाई हम के 14 ला दिक्का बोलत तारा। अरे दादा रे दादा अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे बाप रे
अरे साल छोटका देख बाबू कितना पिटाता बुझाता कि माई के देह पर कोनो बामो तो मत कायल भी अरे जौना हिसाब से बाबू पिटा तो लागत लाड़ के दक्षिणे चल जी। यहाँ से चला जाओ ना तो हमनियो के माई भूतवा झाड़ दी। चल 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 जाओ हम नाला पहुंचे बोल। कावना गौरव पोसे आइल बड़े भाई साफा भक चुनहर लागत अरे। अरे देख ढेर मत बोल, एगो रजनीगंधा दे तो। रजनीगंधा तो नइखे भाई। तो लांथा में खाती दुकान खोल के बैठल बड़ा। बाहुबली बा लेबे तो बोल ना तो बारह झाप के टूट जाई लोल। अरे जोन बात तमन तो हम तो रजनीगंधा खाइला। तो धर है खा। ए है ना अब पैसा बा। हमको पहचान नहीं रहे हैं, हम पेट्रोल पाने का साढ़ू हैं। पेट्रोल पाए के साढ़े तो हम का करी ओकरा पता अपने उधारी भाई मैं चीनी ले गइल बा मीठा ले गइल बा गुटखा खइले ओकरा पता अपने 800 उधारी बा। जब रिश्तेदारी बता देला तो वो तोरा देवही के बा समझ ले। हमारा भी पैसा उसा तो नहीं खे। सर बाहुबली के औकाते नहीं के रजनीगंधा फरमाइश करता खाए के खुद या होगे के पोला। रुक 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 चल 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 है बाहरी चल बाहरी चल बाहरी चल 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 गुटका थूक ना थूक थूक साला थूक देबे त हमर सब ना मनबो ना एकदम कोई देबो। हां थूक ना का संत मारा भाई बट खारा से न देखा त थूक जल्दी थूक हो गई तार सब मिल गई गांव के शांति। हमर का साला जल्दी ना अरे भैया हम लागत मौसे का हमन रे। अरे हो रे सरवा चल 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 मौसा प्रणाम मौसा। हमर दुलरुआ साली के झट नोचा के खुश रह माई घर ही अब। अरे हमर दुलरुआ साली के लइका माई के का हाल हो। हां माई तो टन टन दिया भाई तो बाबू के पूजाई क के हमनी के आपके तो भेजला खिया। साली हमर खूब बढ़िया ने पिया रे। कहाँ चलल बड़ा है मौसा? चलल बड़ी तोरा माई से भेंट करे। मौसा मिठाइया मिठाइया 500 के चेंज ना रहे। 500 के चेंज ना रहे तो चलो ये चॉकलेट किनवा दे तो। चलो पैसा खुद साली की खते नहीं क्या बा चल चॉकलेट पैसा ले दो दूध को 5-5 वाला चॉकलेट। ले ला 100। हाँ ले ले लिया पैसा दो लो ना काट के फेरो ले ला दो रे दो 5 वाला मिक्सचर दो बिस्कुट दो 5 वाला। हटा लोग आओ ग्राहक के आवे तो कि तुम्हारे के खाली खड़ा करके देत रहे। हमार पैसा बा फेरब हई तार दोनों साली के लइका उधारी 490 रुपए खइले बा लोग। का रे तुम्हारी के बाप बेटा के उधारिये खाए के आदत बा। हटा लोग ग्राहक आवे तो हटा। चला सरे का मौसा आउ खुदरा पैसा बा का बा तारा माई के बैंक में ना माई बनले बे एक से के खाना घरे खइयो। हां चला सा पैसा सा तारा माई के लाइक किया वो पैसा चल पैसा दे दे बाकी तार से साइकिल नहीं के समार होत उठावा।
चल आइए लगा अरे के हमारा साली के लोई क्या चला तो ये कहता ही न कुत्ता जैसा ये तू उतर रहा था दोनों हैं बैठो मौसा हम माई से नाश्ता पानी की व्यवस्था करते हैं हम माई से ले आओ जल्दी हमार दुर्गा साली के लड़का भीतर ही गइलन सो तो अभी बोरियो नाइलन से लागो तक मीठा पानी लेके भीतर ही रह गइलन सो खिलिए तोड़ दलन से लगा के काट तो प्रणाम सारू भाई। प्रणाम प्रणाम आउ समाचार सब ठीक बा कब बनिया सारू हमार भाई? से 1 घंटा हो गइल आइला आउ समाचार कहीं सब ठीक बा मलकिनी के समाचार ठीक बा? तू तो वीआईपी चक चक बाड़ी ठीक बा तो बैठी। ठीक बा बैठते नहीं हम लागत है कि सोढ़िया बिना मिठाइए के काहे आ गइल बड़ू खेल आई। का खोजतन ये सारे भाई कुछ ना बैठी रे बैठी। अरे बैठल त हम बोला ही बानी मर दे लइका और 2 घंटा से गइलन से तभी मीठो पानी ना लइलन से कहतन खाई बैठी छाट खाती मीठा पानी लाबस मिठाई ना उठाई लगा कहूँ मुँह उठा के चल देगा नाश्ते खोजता। अभी ये बुझा गइल सरुआना में का खातिर बा होखे वाला बा अभी तक मीठा पानी ना लइलन से साला ई कुछ नाश्ता बारी कैसे खाए के बाले देखो हई खइबानु आ तीता लागी तो हई खाली बा चाचा ई तुम काल दाई तंजा तीता लाग गइल साला ई व्यवस्था त हम एक बड़ा पानी पी जाई सुन लागल मौसा बहुत बढ़िया नाश्ता रहे माई कहाँ घरे बिया तो चल तन भेंट कर लिया तो ना मौसा बैठो काहे ई न सोचिए कबो जाए के घरे काहे रे माई के तो तबीयत बड़ी खराब बा बड़का भैया बारे घरे लाठी में तेल पियावता ऊ काहे कती तोहरे के कूटे खाती ले बबुआ हम चलनी काहे सारू भाई बैठी ना इज्जतवा हमर घर में बैठी ना कतना जति से लइका तुम्हारे 1 लीटर तेल पिया देले जाई दियो बक्की हली आई बैठी सारू भाई बैठी ओ बक्की हली मैं बैठी ना महाराज कहे बैठी जरा खा के जाए बैठी बाबू ना राज जल्दी मैं से जाके कहां छौ रुआइन से मिली हन